Audio Jungle. Audio Jungle. एकदंती माऊली, संत सेवालाल महाराज, अग्निर ज्योत, जेतालाल महाराज, अन्नपूर्णा देवी आणि सामकी माता, बाल ब्रह्मचारी तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू, ए भारत भूमीन हारो भरो करावो वसंतरावजी नाईक साहेब, ए तांडेर नायक कारभारी, बाहेर गामी जायचो कोण सही सगाशा इष्ट मित्र परिवार। आज कार्यान कारण लागो। स्वर्गीय दिवंगत आत्मा हमार मातोश्री सीता याडी सफरू राठोड, ए याडी जायन 13 दन वेगे, रातभरे नामदान, काही वेळे नामदान विये। एरे करता समाजेर एक एकोबा छ की समाज एरे करता आयो। हेलो। भेळा आयो, एन कत जनसागर। वा। एन कत जात गंगा। वा, वा। एक जागा आपण सामील वेगे की माते पर जे दुखेरो डोंगर छ ई खांदे लाय करता। शाबास। हा, काही वेळेन चहा पाणी हिशोब वेवाळो छ। ए तर प्रत्येक मनक्या, हा, ई जन्मेना एक तरी हिशोब वेवाळो छ। करता आपणो हिशोब आचो ह, एरे करता सुखे दुखेम साथ देतो हुये, वा, तो मनक्यारो नाम छ। वा, वा, वा। करता ई सेवाभाया विनंती करन विशेष सुरुवात। सेवाभाया, तारे दरबारेम याडी जीवात्मा आयच, ओ जीवेन चिरकाल शांती मळ, पुन्हा मानवरूपी देह प्राप्त, आस म विनंती करन मारे विषयेम सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की, गुरुवर प्रियालाल जी महाराज, बोलो भाई सब संतन की। सुखे दुखेम साथ देय तो समाजेम, समाजेम। सुखे दुखेम साथ देय तो सुखे दुखेम साथ देर छ, समाजेम आतो रेर छ। वा, वा। एरे पेक्षा काहीच नाही। वा। भिया, अरे घर बळगो तो गव्हर्नमेंट इमा देरो छ, कंपनी इमा देरी छ। वा, वा, वा। घर बळगो तो इमा छ। वा। पण मनक्यारो मन बळगो तो काई? काई? काटा जर भंजगो, हा वा, तो वन काढेसार पिन छ, वा, काटा छ, हा, सुई छ, हा। पण शब्द जर भंजगो तो काई छ? वा, वा, वा। मनक्यारे लार वाघ जर लागगो तो बचेसार झाड छ। वा। पण मनक्यारे लार अहंकार जर आवगो, एन बचेसार काई? वा। तो एर सार छ ये विचारधारा। शाबास। समाजेर विचारधारा। वा, वा। अरे पहिले 25 लोक, हा, 5-25 लोक बेजा हो विचार मांडते ते, केते ते। वा। पंच पंचायत राजा भोजेर सभा। वा। पंच पंचायत, ग्रामपंचायत 1950 नंतर आईच। हा। महाराष्ट्र निर्मिती 1960 वीच। वा, वा। पण एरे आंगेर निर्मिती बंजारा समाजेर छ। हा। ई शक्य की बाबा आन बेसाता एर कारण छ। हा। पंच पंचायत ई इसवी सन पूर्वी समाजेम आईच। वा, वा। करतानी के, हा, पंच पंचायत राजा भोजेर सभा, भाईन पचारो लाखन 1.25 लाख। वा। मुहा मुहा का कहे? वा। मुहा सकमा सूत। सूत। सजन वजन की गांठ पड़ी तमार हमार। मजबूत। हीरा हीरा का कहे? वा। हीरा जगमा दो। दो। अरे जो हीरा का पारखी करे, वो हीरा का मोल। वा। एक हीरा याडीरे कुकमा, वा, एक हीरा समंदरमा, शाबास। तम समंदरमा, माछला दिया हळू हळू। हळू हळू। भोळो भोळो हसलो, वा, फुटी टकी लगाम, वा। सगाती सगा भळे 10 दन किदे मुकाम। वा, वा। खान खादे खोबरा खादे से मिठोच मिठो। वा। काही सगासण कसन के, आळत के। ई मार समाजेर कोड नंबर छ। वा, वा। बंजारा समाजेरो कोड नंबर छ, ई बोले बराबर केतेजी गोरमाटी छ आणि पुरीरो समाज छ। शाबास। विचार किदे तो समाज असे कैक विद्वान समाजेम जन्मेन आये। वा, वा। और विचारधारा समाज चालू छ। वा, वा। करतानी के, हा, सुखे दुखेम साथ देर छ। सुखे दुखेम साथ देर। भेदभाव, भेदभाव, चतुर्भाव, चतुर्भाव। समाज लार केती आलो, तेरी विचारधारा किती कोनी आपण। वा। भेदभाव। भाव। पुरुषो, भेद। जुने वात। वा। भेदभाव कपटेरो डाव आणि शब्देरो घाव। वा। येरान काय करेर छ? काय? भेदभाव कपटीरो डाव, शब्देरो घाव। वा। येन मनेर मेलेन धोयेर छ, समाजेम आचो रेर छ। रेर छ। येर पेक्षा काहीची शब्दे मावळ छेनी। वा। आणि हारारो हे तो कोण हारारो छ? कोण? येन हारारो हे समाजेन लारार नाईक साहेबेन एक पत्रकार विचारो, नाईक साहेब, हा। आपणे समाजेर दुर्दशा काई आपणी हेरी छ। वा। समाज लार का रो छ। हा। हा, एक दुसरो माटी केना को, हा। हानू काई छेनी रे केला, समाज जे छ, हा। समाजेम राजकारण आरो हानू छेनी केला। वा। नाईक साहेब एक ओ प्रश्नेर एक शब्देम उत्तर दिनो। हा। झाड कतराई हारो विय। हा वा। झाड कतराई जरी हारो विय, वा। एकदम ओर पान झड जावच। शाबास। भिंत कवडी उंच विय, हा। उंच जर साकड्या विय, तो किडी ऊपर चढ जावच। शाबास। समाजेन आंग बढेन वेळ लागेनी रे भिया। हा। फक्त हात खींचो हात, हा। पग खींचेर बंद करो, समाज आपोआप आंग बढ जाव। वा, वा, वा। ई बात आपणेन खारी छ, आपण हात कोनी खिचरे, वा। फक्त पग खिचरे छा। वा, वा। आता आपणो दुर्भाग्य छ, वा। करतानी के राजकारण, हा, हा। राजकारण से वलते धोरण, एम समाजेर होरो मरण। वा। केती ए राजकारण मनक्यान खागो, हा, भेदभाव खागो, शाबास। एती मनक्यान जायवाळो छेनी। वा। एर बद्दल एकच दृष्टांत केतानी म बंद करेवाळो भजन। वा। वात केसेगी। हा। केर बद्दल केरो तू, जीवा छेनी आपणे कन। वा। खटी कोस मिलो काई? हा। खटी के धंदो कशेरो छ? बोटी काटेरो वेचेरो। वा। हा, ओर घर बकरा, हा। एक कुकडो, वा। आणि एक कबूतर। वा, वा। कुरुक्षेत्र जनावर काटे कुटे रच। हाव नी। पण एक दन वो तो उंदर सतारो बकम। शाबास। केना? राजाना। हो, खटी केना। वा। उंदर सतावतना ओर खटी के घरवाळी केलं की, वा। आपणे घरेम जे ज्यारेर पोता छ, गऊर पोता छ, फोडन खारे छ। वा। ए सार काहीतरी दवा ला, उंदर मारेर औषध ला। कोनी केला? हा। आता अकोलार माई मळस केला खटका छू। वा। ओम एक कोळ भज्या जर नाक दिने तो खायन अजून माईच मर जावच केला। शाबास। लाय नी ऊ। हा। मशीन ला नाको। हा। अन घरेन मेल दिनो। हा। सानवा समीसान मेल दिनो। पण उंदर देखरो तो। हा। उंदर देखतो, देखरो। पण उंदर को आपणेती जमीन, हा। ई आपणेन उपडे नी, वजनदार छ। हा। ऊ कबूतर एक को। हा। ए भिया, हा। मारे एक बात सांभळीस के केला। हा। मारे मोतेरो सामान मार हुड्यांग लायच केला ई खटी। शाबास। मार मोतेर सामान, हा। मार हुड्यांग लायच। वा। अन तू वजनेती मोटो छी, वटान फेकस कीची। वा। एन दूर देतान फेक्या रे केला। हा। कबूतर केला, तारो काम छ, तू देख मार पाई आडो छ। हाव नी। काही गरज छेनी। हा, हा। ओती मोटो कुकडे गण को। हा। मामा, हा। वात सांभळ रे केला, ई खटी मार मोतेर सामान ला मेलो छ। वा। एन वटान फेक्या रे मन। आज राते कळप दिने माईती उठून खायला लाजे, चलो जाई मर जाई। वा, वा। अरे तारो काम तू देख, मार काही आडे नी। हा, हा। ओती मोटो रो बकरा। वा। बकरा कन गो उंदर। हा। अरे फूफा मार वात सांभळ। हा। घरेम जो। हा। वटान फेक्या रे केला। शाबास। मग बस जाई। वा। तिन्ही माने कोनी? हा। हे बद्दल केरो समाजेर वात केरो छू। वा, वा। ओरे नंतर, हा। ऊ खटका तो मांडीने माई भाई भज्या नाक दिनी। शाबास। आज राते, हा। लाईन चली गी। हा। लाईन जायनंतर अंधारेम कोनी काही आवाज आय खटकारो खटकन। वा। आवाज आय बराबर ओ खटकेर धर्मपत्नी केन लगी खटकेन, हा। अरे उंदर मरगो केला। शाबास। खटका माई आवगो, हा। ऊ धाटीज गी। हा। कसे सार? वटाय सार। वा। काही खटका वटाय सार गी, हा। पण वो माई उंदर आटको कोनी, वो आटको नाग। शाबास। वटाय गी, नागच फणी मार दिनो। वा। ओ बाईन। हा। काट खालो, पान लागो बाईन। हा, वा। उंदर मरो कोनी। हा। उंदर मरो कोनी, पण झपटेम पकडा गी बाई। बाई। ओन दवाखानेम लेगे अकोलान। हा। हा, अकोलान लेगे। वा। तो डॉक्टर केला, हे बाईन तर बचत केला ना, औषध सारी वातच, हा। पण पॅरालिस चलगो केला। शाबास। जे मनक्यान पान लागो मनियार साहेब काटो, हा। पण पॅरालिस वेजावच। पॅरालिस वेगो केला, पण दवाखाने डिस्चार्ज भरती किदे। हा। भरती किदे, सात आठ लोक भेटे ना। वा। दवाखाने माई। हा। अन भेटतानी सल्ला दिने भिया, हा। ई पॅरालिस जमच केला। हा। केती? जमच। हा। पण येन कोनी काही केला, कबूतरेर सूप खराव लागत। शाबास। केर? कबूतरे। कबूतरेर सूप खराव ते पॅरालिस जागे पावच। वा। गेलो घर, कबूतर आपणे घरच छ। हाव नी। कबूतरेन काट नाकेन बाईन खरा नाके, पहिलो जीव कबूतरेर चलो गो। शाबास। केन को तू कबूतरेन बचायस कर। हाव नी। नंतर 5-6 दनेवर सही सगळा इष्ट मित्र परिवार पामण आये। हा। पामण के भिया, हा। मस्त आहे बरं, बचगी बाई आचो वात हेगी। हा। पण समीसान 8 एक वाजता आल्यानंतर काही कर। हाव नी। काही कर। काही। आठ पामण असं कुकडोच काट नाके। शाबास। कुकडो काट नाके, कुकडो कटागो, भाजी वेगी, खागे। वा। पण 10-15 दनेनंतर वो सारभाऊ गुजरातेन र। वा। होती ती आहे। हा। अब सारभाऊ आकड सासू के, बाकड सासू की, हा। ठीक वेगो केला मग, ते मर्यामा देवीन कबुली ती, वा। जगदंबान कबुली ती, मार भेनेन बचाल, बकरा काटी उगत आहे, बकरा काटा। वा, वा, वा। कबूतर कटागो, हा। कुकडो कटागो, बकरा कटागो, उंदर आखीती देखो। वा, वा, वा। ए सार एकेमेकीन मदत करो, बचायर करो। वा। बचायर करो, आंग बढायर करो। वा। करतानी भाई भाई जीवा तफावत छ। एके घरे रातेन महाराज को भीत हुड्यांग भीत छ आदे माहिती। हा बा। कहा छ? हा। शेजारी कच कोई कोई भाई भाई पटरो कोनी, लढाई वेरी छ, झगडो वेरो छ। हा बा। ई तो आत्रे माई आतर छ। वा। सगळे भाई म्हणजे आत्रे माई आतर छ। वा। पण छत्तीसे आकडा नाही, दोई भाई दिवडी थुतर छ। शाबास। शेजारी कच अवलाद इचितर छ, म्हणून बोलेर कच सुतर छ। वा। आणि हे वातेर किरीकन उत्तर छ। छेनी। कथा आपण जिवाळा कळो कोनी, प्रेम कळो कोनी, आबे ताणी बोलो, मारे विषय मर झालो तू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।